प्रयाग क्वीन। अरे मोर संगवारी एक झन के बिहाव, मतलब संग हे हरे, का हरे या? सगाई। अउ दे साक्षी तैयार, फलदान ओती तैयार होगे, महू हो गए तैयार, तभी हमन जाबो। संगवारी हो, जे संगवारी सन हमन स्कूल के ट्रिप में जात, आज ओकर सगाई के ट्रिप में जात हन। अउ देखो मोर संगवारी मन, का चाचा? हाथ मिलात। ठीक है, हाँ, सब झन से मिलात हे आप मन ला। त राम राम जोहार संगवारी हो, संगवारी हो, कैसे हो आप मन ह? मैं आशा करत हव आप सब कुशल हो, मंगल हो। मैं तो बने बने हवों। संगवारी हो, आज हे मोर स्कूल संगवारी के फलदान यानी कि सगाई। त हमन जम्मो संगवारी मन गाड़ी म जोरा के पहुंच गेन सगाई वाला घर, मतलब अभी जावत हन, रद्दा में हन। त बहुत मजा आइसे आज के दिन। ये वीडियो ला, मतलब बहुत दिन होगे ओकर सगाई होए, एक हफ्ता ले ज्यादा होगे, अउ मैं डालत हव आज, काबर कि मोला आज बेरा मिलिसे संगवारी हो, त कुछु नहीं होय, डाल देथव मेमोरी के लिए। त आप मन मया दुलार दुहू, वीडियो में चले बने रहो। त चलो मिलथन सीधा आप मन ला सगाई वाला घर म। ये दे संगवारी हो, विधायक आत तेकर सेती बर ये दे गाँव वाले मन ह गोड़ छुअत। ते बाजा बजावत हो। दिवाली टाइम होही बोल, आई सॉरी, दिवाली नहा गे। पहली संगवारी हो, ये रद्दा म हमर रेंगत रेंगत चंपारण आवन। ये दे, ये दे, ये दे। एला, एला देख, कुकुर, कुकुर ला। एला चाप के देख ना, कुकुर पति भेजत, इसने, इसने दोस्त रही है। अरे, कुछ नहीं करे। एला चाप के पा मोला ढकेला। नहीं यार, वो कुकुर ला हटाल करना दिले। नहीं। अरे लीले, जरा भागल, भागल। सिरतोन म बताओं संगवारी, हमन ह सगाई घर म जाए ले पहिली हमन एक झन संगवारी के घर आए हन, जेला हमन ह स्कूल म देखे रहेन, ओला आज देखबो कहिके अइसे आए रहेन ओकर घर, त ओकर घर के कुकुर हमन ला भूकत रहिसे, डर्रा गे रहेन ललका। चल, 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 चला, चला। संगवारी में कल के साल बाद देखत हूँ। हाँ, पता नहीं। ओला, तोला के साल बाद देख, ओ दिन दिवाली में देखे रहे। अरे, ये देखो ला, हमन कई साल बाद देखत हन हमर संगवारी ला। 6 साल बाद देखत हन। पूरा 12वीं के बाद देखत हन। हाँ, हाँ, देखेच का? बर्थडे नहीं सुना दिन? छोड़ ना। संगवारी हो, बिस्किट। अभी सगाई नाश्ता करबो बाद में। कैसे तो शादी करत है, बताए नहीं है। किल्ला, किल्ला भूल अरे, अरे। तभे तो नहीं पूछा था कदे। वैसे। शेरू, आय, अब चिन्ह रहे ना? देखे? आज ये हाँ, जाना तेरा साक्षी देख के भूकत रही। शेरू। आय। शेरू, इधर आ, इधर आ। जा, बैठ जाओ उधर। बिस्किट खाबे शेरू? बिस्किट खाबे शेरू? पता चल तो सगाई हो गया। हाँ, ये देकर सिटी, ये चाय पीते रह जाएगी। त ये देखो संगवारी, ये चाय ला पी के हमन पहुँच गेन सीधा सगाई वाला घर में। उहाँ आके देखे तो मोर पहली संगवारी मन पहली ले पहुँच के नाश्ता वास्ता खावत रहिस हे। मैं ऐसे कैसे मोर बिना खाल दूँ हमन ला। हमन आ गेन सगाई में। अब अभी सगाई थोड़ी देर बाद चालू है, अभी नाश्ता पानी चलत हे सबके। हाँ। सही में। चलो। एक मिनट, दूल्हा से अरे लोकेश, अरे लोकेश, सगाई तो कैसे फीलिंग होती है? फीलिंग कैसे होथे का हाथ देखा था? अबे, फीलिंग क्या होता है? जेन दूसर के हर फंक्शन में तपथे, सबके बर्थडे में तपत रहिस, आज उही मेमना सन चुपचाप बैठे रहिस, काबर कि ओकरे सगाई रहिस संगवारी हो। तो ये देखो सगाई वाला चाय घलो आगे। तो संगवारी, ये देखो गरम गरम चाय। क्या चीज को मैं कैसे ले जाऊंगी? नहीं भैया, चाय पिए वाला ले देना एक ठो, सब झन के। आई क्या? वाह। संगवारी हो, इतना बकर बकर, मतलब ना पूछ मत, स्कूल संगवारी मन के मजा ही आ गया ना यार। सगाई वाला चाय। चाय, अबे तो दूल्हा मिला था, मतलब कि दुल्हन से थोड़ा देर बाद। अरे दुल्हन के व्लॉग देखत हे। मजा आ गया रे। देख तो साक्षी कैसे दिखत हे, अब वो मैं दिखात रही। अउ ऐसे करना, चश्मा ले ऐसे करते, रुक, रुक, हाँ। हाँ, चश्मा ले पर करना मोर साइड। मोर साइड करना चश्मा लगा। तोर साइड? मतलब घुमा तोर हाथ ला। ऐसे? हाँ, हाँ, हाँ। एती, एती, साक्षी। साक्षी, साक्षी। साक्षी, थोड़ा और बाजू में। तो आगे चलो शुरुआत करथन सगाई के वीडियो। जिहाँ होइस हे सगाई के नेंग जेग शुरू, नाश्ता वास्ता करेन, ओकर बाद हमर मन के हंसी मजाक तो इसने चलत रहिस, फिर चालू होइस हे सगाई के रसम। तो चलो सिनेमेटिक रूप में देखथन। त साहू सगा मन संगवारी भारी इंटरेस्टिंग रथे, जोरदार, काबर कि एकर मन के सगाई फलदान के कार्यक्रम में ना, कार्यक्रम चालू होए ले पहिली होथे परिचय अउ कहिथे, जय, जय, जय। देखा है, तोर जल्दी सगाई होही। तोर जल्दी सगाई होही। मोर तो होबेच करही। ओके, चला फोटो खिंचा। त संगवारी, अब्बड़ देर के अगोरा के बाद आइस हे दुल्हनिया ह, मतलब ए हरे हमर लोकेश के दुल्हनिया, हमर ग्रुप के नवा मेंबर। अउ संगवारी, हमर संगवारी मन एक-एक करके सब कोई निपटत जाथे। वैसे तो हमर मन के ग्रुप में ज़्यादातर लड़का हे, त लड़की बिहाव तो नहीं देखे, ज़्यादा लड़का के बिहाव होवत हे। अउ यहू करा हमर लोकेश ह निपट गे संगवारी हो। अउ पता है, ए मेन जगह अंगूठी पहनाए के बेरा के रसम के वीडियो बना रहे हूँ, कोन जनी कंदे डाल गंवा गे थे, तो नहीं डाल पाए हवो। त ओकर बाद वरमाला वाला वीडियो ला डाल दे संगवारी हो। तो बहुत बहुत बधाई लोकेश ला, आप मन भी कमेंट में बधाई दे दू। अउ एक बात संगवारी, पहली तो हर खुशी, मतलब पहली तो सिर्फ जन्मदिन यानी कि बर्थडे म केक कटे, अब तो हर खुशी के मौका म केक कटथे। त ए करा सगाई म आजकल केक कटे लग गे, त ए करा भी केक कटही। त केक वेक कटिस हे संगवारी, ओकर बाद एमन ह चल दिस अपन अपन फोटो शूट कराए बर। उहाँ हमन तो खाए हन भैया सगाई के प्रसाद, जे कि बहुत टेस्टी रहिस हे। वो मैं तो ज़्यादातर फ्रूट खाए हूँ, अउ एमा केला, गुड़ अउ ए चना देथे सगाई के प्रसाद म। तो एला खाए हन, अउ फिर ओकर मन के फोटो शूट होत रहिस। हाँ, लेकिन हमन चल देन अपन पेट पूजा करे बर, भात खाए बर। नहीं रे, भुखाए हे जान। त संगवारी, हमर मन के काम यहीं तक रहिस हे, सगाई में जाना, नाश्ता करना, फोटो खिंचाना अउ भात खा के वापस आना। त आज की वीडियो ला बस अतके दूर रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो नया व्लॉग के साथ, तब तक के लिए टाटा संगवारी हो।